কোনটা হইবার মানে কি আরে যমুনা কুলরে দেখি চাচনকে আর কে দেবা মতে গানি আজি যমুনা কুলরে দেখি চাচনকে আর কে দেবা মতে গানি আগরানি এ মোর গুপর গুমানি তার বিনা ছোরা নাই গো নাই রুচে ওর পানি महजी लगी जीवन जासी कि जमीर लगी जीवन जासी हो तो सखा महजी लगी जीवन जासी कि जमीर लगी जीवन जासी महजी लगी भी जीवन जासी और जमीन लगी भी जीवन जासी नहीं नी ठीक कथा जे मार कहता से महजी लगे दाऊ जे बोलछो जे देखि दिले हाथ पर जीवन पळे जीवा नहीं हो जदि अमूल्य संपत्ति जने देखबा जदि सबुदिन जने 10 टका देकरी खाली हाट बाट करूचे सेतार आगे जदि 50,000 की लाखे टका पाई गले पाई जाई छे केनता हवा कह ए डबल हेलीकॉप्टर रे उड़बा केते गुटे हेलीकॉप्टर गुटे गुट देथिबा और गुटे हेलीकॉप्टर गुटे गुट देथिबा हां और उड़ू थिबे एटा उड़ू थिबे तो सखा अरे जमुना कुलरे देखि चाचनके और के देबा मते गानी আজি যমুনা কুলরে দেখি চাচনকে কে দেবা মতে গানি আগরানি এ মোর গুপর গুবানি তার বিনা ঝুমুরা নাই গো নাই রুচি ওরন পানি মই আর নেই বাতো খায় ন আর কানা আর আইদ নেই ন আগরানি এ মোর গুপর গুমানি তার বিনা ঝুমুরা নাই গো নাই রুচি ওরন পানি আর যমুনা কুলরে দেখি চাচনকে মতে কে দেবা তাকে গানি আজি যমুনা কুলরে দেখি চাচনকে মতে কে দেবা তাকে গানি আগরানি এ মোর উপর গুবানি তার বিনা ছোরা নাই গো নাই রুচে ওরন পানি আগরানি এ মোর উপর গুবানি তার বিনা ছোরা নাই গো নাই রুচে ওরন পানি सखा कहे अरे एड़े सुंदर करी केने विधाता रे और करी चा कंठने बसी मूल करी हंसी देले रे कोजा साजा सी फाटी ढापनानी से सिलामी मोर कोजा का सदा चिरी हे जी ढापनानी के सिलावो का फाटी जैसे बोला जे मूल करी हंसी देले सखा हां हां एड़ा सुंदर छै दुनिया भीतर सखा के गढ़ी छे वर्षी में वाह केनता दिछि हो इटा छज देखै छ हां इटा छज हां वहां से इटा रे फजंता खाल हे दिस गुड्डा छज रे उतरी छे बोलबो के नखुनिया टिके भी नहीं हो तार दाग टिके भी नहीं नो वाह पाइछु रे बा ताहले सखा अरे रे सुंदर करी केने विधाता कंठने बच्चे का बरसी मूल करी हंसी देले गो कोलजाटा जाय सी फाटी ताके नी पाले ओए गो दुतिका आज मरी जीवी बची था सोसार के दे केनता के चोलमा बुलमा जे नहीं मो जेनु हो रानी छारी कर गुटे अनमान तुमको लेसर में केंदे रानी छारी मत दो जो हो तुमे ओ हो जे का हला से समानता तो जठन हजार मंटार से मली भूल भूल बासे केपी हो के छुट्टी हो कानी हो के कुजी हो काली हो के गुरी भी हो जठन हजार मंटार सी थीसी सेनवार कहा के ताहा के भाग करबा लगी का अलगा करबा लगी जनता करे भी नहीं छानन तमे मरु थो ताले महादी लागी जनता भी हो तो केची हो कि कुजी हो कि केपी भी हो ठीक ठीक उन्हें दो बिचरी केन दुखा सुखा कबार करी करे आले तेल ओए हस सखा ओ मु का थिर उल्हाबा लगी डाकू जगा का थी लगी से दर्पण भलिया खाली बसी गिरी देखू तिति नवी बढ़िया है बाबा अनेक कर्मी ई खुमारा लगे देबारी लाइट के सब बंद कर देबो हे बिजली जलू थिबा ई बिचरा हकार है जासी हो मते सब बोलो हकार हकार नहीं है मी सखा आगो ताके नी पाला होय गो तुतिका आज मरी जिमी
আগরানি এ মোর গুপর গুমানি তার বিনা সোরা নাই গো নাই রুচে অনপানি আগরানি এ মোর দুতি সজনী তার বিনা ছোরা নাই গো নাই রুচে অনপানি সখা আর কেন হয়ে যাচ্ছ আর যেতে সুন্দর আছে দুনিয়া ভিতরে আরে তার দেহা দাইছে ভরি তাকে নি পাইলে ওই গো দুটি কাপট কোনা জিবি মুই মরি বলে দুনিয়ারে যেতে সুন্দর আছে তার দেহে দিছে ভরি এই বিশ্ব ব্রহ্মাণ্ডরা যেতে সুন্দর আছে সবু সুন্দর তার দেহ ভরিছে ভগবান বর্ষি মুইও ভগবান নি ভরাটা পম মরা হইছে না বুয়া হেতিলে ফুলিছে ব্যাং মিতা সতা সকা হেতিলে চিকন দিসুছে তুমি হেতানে নি মোর মুই সত কথা কହୁছে আজ্ঞা রেলওয়ে স্টেশন কে চালো কেতে অছন বাইরি মানে যে দেখবো তুমি মতে প্রয়াস করুছ सब বেলে এন্ত भी सब পেটে तुमको दे देबी जानी का কানা হেমি খালি বুয়া ঝাড়া দিছ তুমি নো তো সখা কাহে যে আছ হ্যাঁ তুমি যেন কথা কହୁছ হে কথা কাহিনী ঢুকে নি ঢুকে হ্যাঁ হ্যাঁ আরে যেতে সুন্দর আছে দুনিয়া ভিতরে আরে তার দেহ দাইছে ভরি প্রভু ভগবান তাকে নি পাইলে ওই গো দুটি কাপট কোনা জিবি মুই মরি এই দুনিয়ার উপরে টুকেল मन কলা কে মরুছে হ্যাঁ তুমি তো যদি হেতকি যদি বলে মুই ন গোটে পাগল বলো মুই ন গোটে বোঝা মুই ন খালি ভেড়িয়ার মুহ তার মুহ আর তার আগটা মোর উপরে সবু तुमको যদি হেতে অসুবিধা হউছে কিপ্যাড ফোন তে ঘিনো কানা কিপ্যাড ফোন কানা সেটা বুটম বালা দেন চিপসন যেন কানা চিপসন চিপলা ফোন हो चिपला फोन छुआटा ई फोन में कोडे चिपसन का हो आ যদি এ ফোন সুইচ নি চিপলা के ना चलबा ना ना से रेतलाटा उठे घिनो मुही रेती रुता नहीं जाने रेती दले कणा कणा बाहरी जासी ये मते भन नहीं लागे जे तमे काहे जिवो गूगल के गलस ना www.com बाहरीबा हाँ। ना गा हेनके नहीं जिवो हां हेनता फोन ते अचिंता घिनो और तमे खाली रॉन्ग नंबर चिपो का नाम रॉन्ग नंबर में रॉन्ग में कोटा नहीं हो 9668831646 10टा नंबर हेला लगाई देबो जदी केन मनुष्य पिला उठाला फोन के काटी देबो 9938357959 फिर 10टा हेला फिर केन टुगल उठाला हेलो मैं बहुत मिस करू छे सखा हेटा तो मिनी जाल मार जा तू के डाकू जाओ बे चलो हमर घर के तुमको ट्रेनिंग देमी ना बुआ मुझ ट्रेनिंग देसी मन को सबके दे जना का टुगल ए छुमकी रिंकी पिंकी काजल काहे गलो हां जे सखी ये सखा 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 नहीं हो मुझ जन दिन जमुना को ले देखि देनी मोर माई के से दिन सबे मोर आखी सखी में ता दिसन हमें सबे का तोन आखी सखी में तान दिसु छु बे तमे खाली सखाए एटा मोरमा सबे आजी कथा के कहू छ सते है तो के ठीक আছে सखा अरे दुनिया भीतर जे दस सुंदर छ तर दिखा दै छ भरी ताके नी पाला दुति गो पटकोना जिमी मुई मरी अरे विपिन बोलू छ नहीं पाला तक ए आज पीस खागी मरी जिमी अरे विपिन बोलू छ नहीं पाला तक आज मी पीस खागी मरी जिमी बिस्नी खाबो आज्ञा लोटा मरा पछे खजे पूरा सड़ी जीवो और बीस जदी खाबो पूरा है तोल ठानु को छिर घिस तुम्हें मते सत्य मारबार प्लान दे करछो ने नहीं प्रभु का कर बीस खाबो बुझेम जदी मैं 20 कान सत्य खाई देनी भेनिया बेन मते बते दो जे लोटा मोरा खाओ नहीं सत्य जदी कुटी देनी लोटा मोरा वाला तरबुआर का जीवा खावा लोटा मरा जदी खाबो है ऊपर खाली मरबा चेर मोती देबा फेर गोजा हबो और 20 बुझा जदी खाई देलो हमर है अंतर नाड़ी ठानु छिर घिची देबा एतकी जी बाहरी जीवा और केभे को जानी हो को बड़े लो मान है जासी आरो बिल्कुल नहीं तो सखा अरे विपिन बोलू चेन्नई पले तक आज 20 कागी मरी जिमी आगोरानी ए बरगु परगु मानी तार बिना सोना नहीं गो नहीं रुचे अनन पानी आगोरानी ए मरगु परगु मानी
तार बिना छोरा नहीं गो नहीं रुचे मरण पानी सखा एंता कर सकाल बेटा खाली बेनी आसन सत्ता की मिछा जे मोर हजार तार हजार तार हजार तार हजार माने कहथुले तमर ओजा तार ओजा तार ओजा तार ओजा माने कहथुले क्या बोली मेहजी मने पड़े दुई दुईटार माहे गले अधा लोग भैरी भी ही जासन भरी होंगे हो अधा लोग के बात भी ही जासी पूरा ही जा अधा लोग बालकान सब झड़ी जासी पड़े पार्टी भी पड़ी जासी खाना कोपाटी हटा फन खाना जमहार जमाल बोले कानर पर्दा भी चिरी ही जासी तो सखा तो मैं भाबु जा दुती हंता छुआ पुतार माहे ये भरी हे गले नका बोल छे हातार पर्दा चिरी ही दिबा तो सखा भड़ भड़े केटा होए तोड़ बड़े करिया भी बड़े बड़े गोटा हो जे तोड़ बड़े गोरा आसबे हां हां चाबी दियो नेकिनी हां ताले डाकी दे मां ए आसो आसो गो मर दुती चतुरी अरे नहीं आने कदम तले मैं तो उचकी है मी कोले कोले इरादा बिना सता जीवन देमी न हरी आइबे तो सखी आइबे तो सखी बनी तुमको सखी बनी क्या कहाँ से कहनी साखी नहीं कोने का तुमको सते बने सुंदर दो चार मैं टुकेल बोली भाबू छो तुम्हें बाबरे आसो आसो गो आसो आसो गो मर तुती चतुरी अरे नहीं आले कदम तले उचकी हम कोले कोले अरे नहीं आले कदम तले उचकी हम कोले कोले तेरा तार बिना सता जीवन दमीनो हरी अरे नहीं आले कोले कोले उचकी हम कदम तले तेरा तार बिना सता जीवन दमीनो हरी चतुरी नहीं आले कदम तले उचके में कोले कोले नहीं आले कदम तले तेरा दल बिना सता जीवन दमीनो हरी अरे नहीं आले कदम तले उचके में कोले कोले तेरा दल बिना सता जीवन दमीनो हरी
ନାରଦ ଥିଲେ ଯେପରି ଆକାଶ ସ୍ୱର୍ଗ ଭରା ମନ୍ଦ ତାଙ୍କୁ ଜଣା ଆକାଶ ସ୍ୱର୍ଗ ଭରା ମନ୍ଦ ତାଙ୍କୁ ଜଣା ଗୋପର ପର ତା ଚାରିଛ ସିରାଗ ଶତ୍ରୁ ଖେଳା କାମ ବାଣି ବହନରେ ଆଶା ଚତୁରୀ ଦୁତି ଚତୁରୀ ଦୁତି ଚତୁରୀ ହେଲା ଭଗାତି ଦୁତି ଚତୁରୀ সখা যদি দুতি ঘরে আসবে হ্যাঁ কে গুটে রাখুଥିଲା পরে তুমি কাঁ বলি কহব କିଏ ଗୋଟେ ଡାକୁଥିଲା ବେଲେ କାଁ ବୋଲି କହମି হ্যাঁ ବାବୁ ବୋଲମି বাবু বলে କାଁ ସେ ବୋଲମି বাবু বলে কেন বাবু নিকে বলে বলে কেনটা করব କାଁ ବୋଲମି ବୁଆ କହିଦିଅ গোপপুর তোমার রসিয়া ডাকুଥିଲେ বলবো ଗୋପାପୁର ତମର রসিয়া ବୁଆ ଗো ମୋର ରସିଆ মুই তো একলা হ গোপপুর আর কেহেনি ন ମତେ মেশ সবু বলে আর সুদামা মুই কাহি জিমি কেনটা সুদামা বিচরা ঠাটু মুড়িয়াটা এসে কেভে মর সাঙ্গা নেই যা জহ সখা মুই জুগি দিছি বসছি লিটি রে কবার দে দেছে লিটি তো সখা হেলে আমি বিশ্বাস করছি দুই দিকে আনছো কেনি কে বিশ্বাস করব কে কেনটা কনি করব হো আর জনে কি যখন বিশ্বাস করছি তুমি গোটে চিন্তা করো হ্যাঁ। যদি এতকি রাতে গোটে মাইকেনা কে ডাকো যে সে মাইকেনা যদি আইলা বলে কেনটা বিশ্বাস নি করো কেনটা কনি বিশ্বাস লাগবা সে উপরে যেন কাম করো বানি করো যদি আসলা বলে দেখো তো কেডি দুঃখর কথা দি কি রাতি মনুষ পিলা গোটে কে ডাকো তো আইবা কাজে কি এ বুয়া আছিন হে মাছ ছাপ দুটা দেলে বি উড়ি আসবে তো সখা মুই পহলা কাকে বিশ্বাস করছি জানছো কাকে अरे करी महादेव का मसीहा अरे तापर আমি তিকে বিশ্বাস করছি ভুলি নাই জীবুজে মর্থন ভুলি নাই জীবুজে মর্থন হেরা ধারবি না জীবন জীবন ভুলি নাই জীবুজে মর্থন হেরা ধারবি না জীবন জীবন আইবে তো পহলা কদি মহাদেব কে মানসি তারপরে আমি তুতিকে বিশ্বাস করছি পহলা কদি মহাদেব কে মানসি তারপরে আমি তুতিকে বিশ্বাস করছি ভুলি নাই জীবনে ভুলি নাই জীবনে মাথনা হেরা ধারবি না জীবন জীবন ভুলি নাই জীবনে মাথনা হেরা ধারবি না জীবন জীবন আর যেদি জোতরে আর ভাল পাইছা সতরে এই দুনিয়া জনুছ এই দুনিয়া জবানা আর করুছন মতে তানা এই দুনিয়া জবানা আর করুছন মতে তানা আর দুশ্মন সাজিছ